करूं कांई, डांगां से गयो। हाँ। फिर मैं कियो, अबे बा ले चलना, अबे खासा दिन होयगा। किने ले चालणो है? भाई ने थाके, और खासा दिन होयगा, मैं कियो। खासा दिन होयगा तो पहले के भेजी जी टाइम ठोकर भेजी थे। हैं? अब वो देखो, अब बे बातां ने भूलो। नी, बे बातां ने भूलो, म्हाने समाचार रहेगा कि अबे पावणा अबे एक तो देखो, घर में बर्तन ठाकर, बर्तन ठीकरा होवे तो थोड़ा घणा बाज जावे। बाज जावे, एन कर। अरे थोड़ा घणा बाजे तो की कोनी, रोज ही बाजे की वजह, आगे थाने समझा नांग भेज दी, बचे कांई है, थाने लफड़ो बताओ। ए माके बोलो, नागौर के अध्यक्ष है। एने बोले, मैं कियो थोड़ा घणा कम कम मूर्ख हो, कांई तो कांई बात है, क्यों ठोको बार बार, रोजीना भले मोरम जमा दे। अरे वो, हैं? यार, अबे बे बातां ने भूलो थे, और अब की भेजो। अब की केन भेज दे, मैं पांच आदमी ने धकाला ले रहो गाँव। गाँव तो केन बात पुगाओ बापूड़ा। गाँव तक नी था, भाजी ने ले रहो हाथ। खुद ही फूंफो खुद ही आएगो जरा, अब कांई है। नहीं, बे बार बे अनाजो ने छोड़ गया, बे पावणा दिया बे। कतेरी बोलान बा। छोड़ गया ना, बाल दिन कांई है। अरे अनाजो। ने दिन है, कांई के रे, दिन कांई, अब बिकी लीला जमात है दूसरोड़ी की। बा बात कोनी थे, उल्टी मत सोचो। उल्टी सोच छोड़ गया ना तो हाल भाई वो 6 महीना हो गया, अनाजो, अनाजो, पावणा अनाजो। पावणा ना होता। विराजो आप। बैठो। एन हाल 6 महीना है, एक हाल दूध का दांत ही कोनी टूटिया है। तो ए तोड़ दो ने, एक ही बाकी राखो। हैं? ए तोड़ दो। तो तोड़बा की बात मत करो, देखो थे अध्यक्ष रियोड़ा होला था। अरे अध्यक्ष, तब बात है, ये 5 दिन होया है ना, हाल बनी जाना है। अब होया होला, हाँ? अब थे बात ने लड़ाई की आगे दौर मत बढ़ो, भाई ने भेजो। ए थांके आडू है मोटोड़ा, एने या तो हमजाई लियो। नहीं तो हो ठोक रे भेजूं मैं बाहर। नहीं, दे दियो कांई हो, एने कांई दे दियो? दे दियो, कांई कोनी दियो, एन देखो थे बाहर प्लॉट दियो। हाँ। कन्यादान में 51,000 रुपया घालिया। थारे कन्यादान में कांई आया थी? थाके बटे कन्यादान में 2000 रुपया आया तो। हाँ, तो 2000 आया, इनका 51,000 आया, प्लॉट आयो, सोना की बींटी दे दी, चेन दे दी, बा एक ब्याड़ की भैंस दे दी। नहीं, बी टाइम में होना को कांई भाव हो, 500 रुपया तोड़ो हो, हाँ। थाकाली टाइम तो। तो दियो कांई, मने फरको ही कोनी दियो थे। फरको कोनी बे, हाई है इनका जमाना जरा आपां कांई करां। जमाना तो अबे तो जमाना आज सीख का दे देना, इन बींटी की सीख काट दे दी थे। नहीं, जको छोरी ठोकोगी थे जरा। ठोकां कोनी। थानो पड़ियो, केस कर दियो, ठोकां कोनी, मैं ठोकबा की कोनी कहूँ थाने। जरा। थाने कम से कम थे आलो टीको कर की तो देणो बालणो। बी टाइम की कोनी, टीका में की कोनी आवा। पूछ करो और पुराना ने फेंक दिया थे। थाका बीचे तो है के गेलो गुंगो है तो सीधो लइयो। गाड़ी में। ए छोड़ के पावणा ने बिठा उषा। क्यों? मोटोड़ा मरगा की कटी। फलानी चीज। ओ कलश कुण उतारी? छोड़ के पावणो उतारी। जरा। मैं मरगा कटी। थाने ब्याह में याद करिया कोनी मैं? ठुसक ठुसक घर में रोवे ही बा। नहीं, थाने ब्याह में याद करिया कोनी, आया केन कोनी बसते? कुण? है? आया नी पता, लास्ट वाले दिन करी आवो आया, माके लारे बीमार रेवे। बीमार रेवे तो मायत ना नी देखना पड़े। मर्याद क्यों कोनी? भाई ने तो पहली भेज दी मैं। नहीं, भेज तो दी, लेकिन मर्याद तो थोड़ी है तो। भाई ने तो पहली भेज दी मैं, आवो मत। ए, लेकिन कितना दिन का? 7 दिन। दी, भेजी तो भी नहीं। ए भाई की लड़ाई लेर बैठ 7 दिन का, 7 दिन पहले आए, बैठा लाई, पूरो ब्याह को काम करा। कोड है, जितना आए, कुछ कोई कोनी आवे। अरे लाड राखे तो पर दरिया उठा, वो बाण मांजो। तो देख लीजिए, के काम करना पड़ी। थाका पीछे तो सही है, छोरी ने ठोकणो बंद कर दियो, मैं भेजो कोनी, ते पांच आदमी बुला लिए जो, मैं थाके भेजा दे, अब के स्टाम्प पर लिखा, पर जरा काम करूँ। पांच आदमी की कोनी, आप तो बारी में तो आज ही लेट जाऊँ, साहब। ये छोरी ने बुलाऊँ बाहर है, छोरी ना आया। ए छोरा फूफा जी के क्या खाएगा? है कोनी? फूफा जी, उनसे फूफा जी के ही। फूफा जी के ही, फूफा जी के लाग जो। हाँ? अब आ रही, इन पूछो बा कांई है। हाँ, पूछो थे, हाँ? मैं कांई पूछूं? कांई करियो थारे बार बार? तन ले बा यो में कांई कियो है? बता। मोरा में ठोक्योड़ी है, मोरा में दमीर, दमीर, मोरा में ठोक्योड़ी। मोरा में, मोरा में देखो। रोज रोज ठोकर मन केवे के है ना, तने बाप 50 लाख रुपया दिया कोनी। तने मैं आ कांई कियो, मैं तू आ रोई पहली। घर को कर्जा मैं थोड़ी उतार। अरे तो तू ही आ रोई मार के ने। मैं क्यों मैं छोड़ के ना जीजा जी ने सोना बींटी दी, थाने कोनी दी। छोटा आवे तो। अरे छोटा तो तू ही कियो, जर मतन कियो। मैं क्यों बींटी कम से कम देनी तो चाहिए, मांग तो सही है कनु। तो मांग तो सही, तू ही तो बेटी है। तने सीख तो देनी चाहिए। थोड़ी को कोई। बाप कने इतना ही रुपया कोनी कई। क्यों तो थांता है की सगलाई? सही नहीं है तो छोटकी ने दिया तो कम से कम तन्ने तो देवे। छोटी है तो। भाई मैं तो आई कहूँ कि थोड़ा घणा लिया। अरे थोड़ा घणा लिया, बस खुद कमाओ नहीं बचे। कमाओ या, इन्हें पूछो भूखी राखी की। नहीं, नहीं, भूखी राखी तो मोरा में तो भले जमा दे, भूखी राखी कोनी। खाबा पीबा में कोई कमी कोनी रखा। मैं तो सूखेड़ा टुकड़ा फिरा रहा 3 दिन का। तो खावा तो हाँ। क्यों खावा, क्यों खावा, मत कोन खाओ। खाणा तो पड़ी। नहीं, काई सा? केन खाई भाई, खाणा केन खाणा पड़ी भाई। भूखी तो राखां कोनी, घर में होवे। थाकी बेटी ने दुख देवे। घर में होवे तो सुणो सरी, म्हारी बात सुणो। फूफा जी, म्हारी बात सुणो। थाकी बेटी ने बार दुख देवे छे तो आपके कितनी लागे के मैंने दुख लागे तो है, पण दुख तो देवां कोनी। तो दुख दे, कह रही है बच्चे के भाई मने सुकोड़ा टुकड़ा कर लिया, बच्चे और काई है। ब्याह वियो, ब्याह वियो जका मायने सब छोकी गाड़ी जका मायने के बैठो साथ आगे आओ। हाँ। बठे जार गेला मायने उतर का मायने मैं तो अठी उतरूं मैं, एन का। पछे बसां के मायने बिठाणे। बस क्यों गाड़ी देवी नी, तो भी गाड़ी में बैठा नी। बस में बैठो लारे हगळो। लकड़ थोड़ा देखो, ए सपूत, फूफा जी थे अठे ई फॉर्च्यूनर में काई करो? बस में बैठो बूढ़ा के साथ। श्याम का मन रोज तड़े। काई के? भागे दौड़े के चालां। हाँ। चालां। हाँ, तो इन्हें ले जाओ ना, पछे मने केन ले जाओ बठे? आ, छकड़ा गाड़ी में बिठा देना कन। हाँ, नी ले जाओ। मने छकड़ा गाड़ी में बिठा देना। छकड़ा गाड़ी में। देखो। इनका एक इलाज है कि फूफा जी आया पावणा, उंडोड़ी हाल में करो बितावणा, पर दान। हाँ, थोड़ा दान। हाँ, बस वही काम है। खून का बदला खून से। देख ले, बता। मने गए देख ले, मैं जाऊं कोनी घरे। अब क्या तो काई टकी कोनी। थे थाका गांव में दादागिरी करो नी है, हाँ। ए नी है, मुछिया। हाँ। ए पड़ावोला थे। ए, मुछिया पाड़ वाला तो मर गया, और बता तू नाना। आज थाका आदमी है, जर थे आदमी। आदमी नहीं था, गांव चाल कर लेवा। गांव चाल एकलो ही बठे पूरा गांव कने ठोक रहा हूँ, जैन को लारे, एन थोड़ी है तो। हैं? थाका तो मुछिया हवे कोनी तो लोगां रे पाड़। खोटा पे आगे पाई दे दिया, खोटा दिया। खोटा पेरिया तो है ना। पण बे काला पड़ गया, तू मारे छाती पर नहीं किया यार। तो जणा काई करूं? यार तो मारी छाती पर ही नहीं किया। अरे खोटा तो के मैं कराया। मारी बात सुणो। मारी बात सुणो, मैं कहूं जो सुणो। खोटा आ तो आ, लेकिन चांदी की पालिश तो इन्हीं भी पर है। मैंने चांदी का केर खोटा केन दे दिया। नहीं, नहीं, बात मान ली थाकी। बात तो थाने फूफो ही फूफो खारो केन लागे, आप बताओ मने। नहीं, फूफो लागे, फूफो तो बाई ने ठोके जर माने खारो लागे नी। पछे और काई है, लगणो रे जर पछे खाई। क्यों, मैं गाला खूणा में बाहर जाना पछे काई करो? मैं तो और काई है? ए कियो जगह सही बात है, ऊंधा पटक दे, धमाधम दे, धमाधम धकी करनो पड़ी था। अरे, मैं तो बताऊं जन अब एक ही काम करो आपां तो। हाँ। पांच आदमी आ जावे, जर बे जा, नहीं तो बे जा कोनी। बात छोटा मैं लोग रहा। नहीं जाऊं, मैं नहीं जाऊं। छोटा मैं, हाँ, पांच आदमी आ तो भाई तो आज ही नटे गया भाई, मैं जाऊं कोनी। अरे, पर और रहती तो आ तो खुद जाप लेती नी भाई, तो। हैं? बाबा, बाबा में, पैर बा में, देखो, की कमी कोनी राखा। काई? काई? काली गाबा भर भेजियो, इन जगह आई दिन गाबा भर भेजियो है, जे नहीं भेजियो हूँ। माँ का दिया हूँ फेरूं। आ, काई केवे? मैं पाड़ोसण मानसी का पेर आई बठूं जार। लो बोलो अबे। बट है कोनी। सामने कह रही है नटे। दुकान है। सुगना को तू ही ले रही की? काई? ये कपड़ा सुगना का। सुगना का खंड आई मत मानसी फिरे है मन तो। अच्छा, मानसी का ले रही की तू? यो दुकान वाला तो उगाड़ी माँ के गई। तारे भरोसे उगाड़ी आ जाऊं मोटा। दुकान वाला, दुकान वाला ने कियो चाय सके लेवे जकी बंद करा दी। गुल्फियां दिरावा जकी बे बंद करा दी। अरे बापूड़ा पड़ोसियां ने दे देवे। काई दे देवे? बाटियां भर भर, भर भर। का टाबर थोड़ी है। टाबर थोड़ी है तो कोई पड़ोसियां ने दे देवे। बुढ़ा बना आवे। उम्र में लेणो लेणो सीखियो था तो जिंदगी के मायने। मंगता है, मंगता। हाँ, सही बात है बेटा तारी। तारी बात सही है। मंगता ने देबो करो। हाँ। थापा बाप जोड़ा था काई कनो गुल्फी खाबो करे। हाँ। ते समझो ते हाल हाल नहीं है, वो आइसक्रीम खाओ, आइसक्रीम। हाँ। आइसक्रीम खाएगी। थोड़ो घणो होल्ड रखो, लखनऊ चालो। चारों गाड़ियां ले मिली, गाड़ियां, गाड़ियां फिरे। मारी बात सुणो, भाई पांच को दान ही हाल कंवारा ही फटे तांके। ताके लगन होता सही तो भाई बनी जाता। आज जमीन है जिते के आवे मत काली मना कर रही हूँ बेने। हाँ। बात पढ़ना कोनी बेने। आवे कोनी, झूठा ही करे, कोई आवे कोनी, घरे कोनी देखे कोई, मैं तो बटे तने काई था बार परसों आया वो। परसों मैं बटे तो ही। ये सुक्का को फोन आयो है। मैं थाणा गांव जा रही हूँ, पाछी परसों थाका समाचार लेबा। तन था तो है कोनी, तू तो आके बैठी रहे, बाप गदेड़िया को लोटे बड़ गुमाड़ी के माय। ओ हो हो। गांव की पेट तो दे दे, बस धंधा ने भाड़ा ही दे दे गांव की पेट। बात करबा ना आयो, फोन चलावा मां गाले ना। मैं बाजी हूँ बात करूँ। वो कहीं बाजी को फोन करो। मां का करनो। अब ना तू तो ठाओ। इन्ना को। हेलो। अरे बाजी। अरे सुगना जी तो अठे गवाड़ ने भेळी कर दी है, कि वो कोन भेजे बाई ने। थाने बात करूंगी। मारे बात कोन करनी है, पांच आदमी ले आओ नी, इधर भेजू, इधर भेजू कोनी मैं, सही बात तो है। एक दिन लियो अगर, एक दिन लियो लार। हाँ, तो लपर चपर करे ज्यादा। हाँ, लपर चपर करे, बेले में निकल जाओ। हाँ। ओ चलो, मैं बोलबा की तन जरूरत कोनी है, टार मा के, हो। ये फोन न काटो थे और बात करो मारू। था बाप ने खुद ने बुला ले। अब केने बुला ले बाप ने? अरे बात बुला, भेजनी कोनी बेटा। भेजनी कोनी। थारे भेज दे, तू टेंशन क्यों करे? आपणे मामलो समझो है, हाँ। आपणे बाप वाले। तो आपणे टोको मारो नहीं करनो बेटा। हाँ, आपा आपणे आले में बिठाड़े। हाँ, आपणे पूजा करनी सुबह शाम। हाँ, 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 सुबह अगरबत्ती करो। महाराज। मारी बात सुणो, गनायतां। ई छोरी की धोली मुंडी हो जावे नी, अठे ही रेवेली। मैं आज भेजां, कोई काल भेजां। अब देखो, अब अठे थामूं कोई समझदार तो है कोनी, क्यों बात करो? हाँ, मैं तो समझे पागल हाँ, मैं तो। पागल हाँ, हमने पूरो गांव पागल है। समझदार होवे जको बात ही तो करो। खुद समझदार है। ठोकणो छोरी ने के समझदार कोनी के। अबार मैं थोड़ो गवाड़ में जाऊं। हाँ। मारे कोई मिलवाणा है, बेने ले रहूं। हाँ, जाओ, थे तो जाओ। हाँ, बेने ले रहूं। पांच आदमी लिए जो। अरे, वो पिया है बार गवाड़ी में जार। राम राम सा। और काई हाल चाल हो रही है? ठीक है। ओ कनो आया पावणा? कन्नू काई बन आई हूँ। हाँ। देखो बे माता सुसरा जी बे तो अबे देखो कई करे। देखो तो तेरे दुख घणो व्यो पछे नेट करी। और दुख काई दवा बे, काई दुख दे दियो ईशो। ये तो दे दियो नहीं तो काम होना पछे। अब थे थोड़ा चालो बापूड़ा, बेने समझो। थोड़ी थाने तकलीफ दे, थोड़ा चालो, गवाड़ में बैठा है बे, बेने मैं कियो थोड़ा बैठा है। जाओ, जाओ देखो। बेने थोड़ा साव समझाई दियो कि जो बापूड़ा आप थाने कोई तकलीफ कोन देवे, थोड़ा से ध्यान राख। तो बहुत मोटे हत्यारे। राम राम। मैं थाने बैठो। मैं थाने क्यों नहीं कोनी बैठा, थे केने ले रहा हो बार बार? अब देखो, ये बडेरा आदमी आया है, ये काई केवे, जकी बात सुणो थे। नहीं, बात सुणो, मैं भेजा ही कोनी तो ये ठोकणो बंद करो नहीं, जिदन भेजो थाके चार पांच आदमी पर। भाई, अबे इने मैं कह दियो सा, अब थे समझो। ए, काई समझाए? देखो, बेटी घरे नी खटिया करे। महीनो खांड अठे बैठ रहा भाई थे, बस मत्ती मैं भेज दे हूँ। बेटी आपके घरे बठे ठाणे खटिया करे। ओ, देखो, एक रे कना तो माफ करो। एक रे कना तो के माफ करी? माफ करो, अब आपका आए तो ठोकी दी। जरा आपने पे एला हेठो करता है। देखो सा, थे बुजुर्ग हो। हाँ। थे थाके घर में अगर औलाद होवे पांच, हाँ। तो पांचा ने बराबर ही समझो। हाँ, नहीं, तो समझो यार, पर ठोके तो नहीं बराबर समझे। ओ काल को आयोड़ो है पावणो। हाँ। काई 6 महीना ही कोनी है। हाँ। इने तो सोना की बींटी दे दी। आज केवे नी कि घर की पोल बाहर नी खोलनी, ए खुलवावे। अब वो सोना की बींटी तो टेम, थाको काळजो केन बणे, मारे समझ कोनी बैठी। अब बैठो, बैठो, मैं बताऊं कि टेम और बाजे बाजे। थाकी टेम दूजी, एक टेम दूजी है। तो बा टेम ही मैं कोनी मांग्या। हाँ, वाह। मैं कोनी मांग्या। हाँ, वाह। पण अब टेम आएगी तो कम से कम छोटे थोड़ो तो दे देना। ए, तो इराक रेवे थे तो अठे खमटा पर ही कोन जावा। अरे तो ब्यूं काई मतलब है? तासा खेलता फिरो सा। ब्यूं काई मतलब है? मैं कटी नी जावा, जावा नी तो। ए ने। घरे टुकड़ा। देखो, आटे तो नी हाल। ए बेटा नी जिते या इतना लपड़ चपड़ करे, बेटा घरे देख जो कितना लपड़ चपड़ करे। नहीं करना। की नहीं करियो मतलब? सब सामान पकड़ाई दिए ने। अरे की कोनी घर में बा मिर्चा माटे जो हिलोड़ी कोनी, हिलोड़ी है तो वो काई लोडो कोनी घर में, आ खुद आर कह रही है, ले बोलो। के बू काई होवे? जे तो कुण, मैं रहूं बठे घर में के आ रहे बठे? हाँ तो की कह देवा, तो कह देवा मारे ठोकी और हाथ ही कोनी अड़ावा के। तो पर रसोई में तो यार भाई ध्यान है, मिर्चा नहीं है, हाँ। नहीं, हल्दी नहीं है, पंचायत करो मोटे मोटे। अब थे इने समझाओ, सावळ। समझेड़ा। ए तो समझेड़ा तो कोन जावे, आज जावे कई काल। ओ मारा मेलो नी, मैं तो मेलो भाई, ने आपके पास मेलो। अब दो बार मेल दी भाई साहब, दो बार तो मेल दी मैं। अब मेल दी तो मेल दी, अब कब मेल दो। अब काई मेला है, रोज रोज भाई बात है, और बड़े पर मैं कहूँ रोज ने चार दा पटा पड़ केने पाणी पावे बाड़े तू मार केने ले वाला है। जहर मिला लियो, जहर। थे कहो मेल दे, मेल दे, मेल बोला लार थोड़े ना। पाणी पिला। अरे भाई, इतना कद बड़ा मत मेलो, बात समझ। आयोड़ा पाणी में। समझ जाई। फूंको तो फूंको ही रेवो, एन धक्का देबो की काम कोन देवे। नहीं, धक्का फूफा जी रहे नहीं तो फूफा जी का माजनो रही। हाँ, तो माजनो ही है। अब माजनो राखियो, अब थोड़े से माजना के मायने धूल घाल दी पूरी। कोई टाइम किसी होवे, कोई टाइम किसी होवे। आ थाके बाई काई काई केवे, आ के मारे मोटर की एलईडी लेवो, कटू लेवो। तो घरां तो कोनी टेप ही बजाण ने। और फूफा जी क्या कोनी, आडा कोनी करे कि मारे मोटर की एलईडी लेवो। अरे आजकल घर का मायने हर चीज चाहिए। तो कटू लेवो पछे आ दे जब ले आवा। तो बात आगे 100 बीघा जमीन है जो काई दूध देवे कि फिर बेच दो। कमाड़ लेवो। एक मिनट, एक मिनट। हाँ। बा। हाँ। ओ आदमी ठोके। हाँ। तो ठोकणो गलत है भाई, नारी पे हाथ नहीं उठाया जाता। हाँ। आ नारी एड़ी है, नहीं तो कर दो इलाज। यार, काई करा साहब, थे केवो जेन कर लिया। ठीक, ये बात कर लिया, के समझाई दे मैंने। अबे थे आएगा बूढ़ा आदमी, जरे तो मैं भेज देऊं। नहीं जाऊं, कोन जाऊं, कोन जाऊं। जिम्मेदारी दो। अरे बेटा, देख, बूढ़ा आदमी आया है। बाने पकड़ना पड़े। अबे तन जाणो बेटी, अबकाल, अबकाल तो। तने जिम्मेदारी देवा, अबके ठोके नहीं, अबकाल, अबकाल जाणो बेटी तने। और पहली बहुत ही देख, 60-70 साल का डोकरा आ गया, ये पीपो देनो तो की कोनी, पीपो देनो पे पड़े बजोड़ी है। जणा कन जावा जणा आवे। ए, मारी बात सुनो। सीधो केस करूँ। अब मैं कोई काम करूँ। एक बात कहूँ मैं। हाँ, ओ डोकरो आयोड़ो है, डोकरा की बात मान लेवां, ओ काई केवे, इकी बात सुणां। बोलो बा। आई बात है भाई, अबे 5-7 दिन तो पावणा बस भेज दियो। ए भाई ने हमजा। भाई ने हमजाए, फिर पावणा नी बटे हमजायो। वो बड़े गाँव वाला बन के हमजावे तो, फिर भाई नी हमजा। सही, सही। वाह, ठीक है सा, ठीक। 5-7 दिन, 5-7 दिन। 5-7 दिन आप पधारो सा। बस बात आई। लीजो मती, मैं आवां एक दिन। तू तो बता आई, गाड़ी में सर बता दे हो। क्यों? गन, गन। निकलो, निकलो। पधारो, पधारो। निकलो, निकलो। पधारो। ड्रॉप। ठीक। ठीक है, ठीक है। राम राम तो यहाँ करे कोई जन इज्जत है।